जय जोहार संगवारी हो, बहुत बहुत स्वागत हे आप मन के हमर चैनल न्यूज़ प्लस 21 मा। मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज छत्तीसगढ़ आही, बस्तर के कांकेर मा चुनावी सभा ला करही संबोधित। 1066 उम्मीदवार मन के नामांकन होइस मान्य, जांच के बाद रायपुर दक्षिण विधानसभा क्षेत्र मा बचिस सबले अधिक 36 अभ्यर्थी। रात मा छत्तीसगढ़ मा बढ़े लगिस हल्का ठंड, नारायणपुर मा पारा 14 डिग्री पहुंचिस, अगले सप्ताह गिरही तापमान। मराठा आरक्षण आंदोलन मा छत्रपति संभाजी नगर जिला मा आज इंटरनेट सेवा रही सस्पेंड। ईडी के पूछताछ ले पहिले राजघाट जा सकत हे मुख्यमंत्री केजरीवाल, सुरक्षा व्यवस्था के हे पुख्ता इंतजाम। तेलंगाना दौरा मा पहुंचिस राहुल गांधी, अंबाती पल्ली मा महिला सभा ला करही संबोधित। मध्य प्रदेश विधानसभा चुनाव बर उम्मीदवारी वापस लेके आज हे आखिरी दिन। ज्ञानवापी मामला मा आज फैसला सुना सकत हे वाराणसी के जिला कोर्ट। राफा बॉर्डर क्रॉस के जरिए गाजा ले बाहर निकलत हे अमेरिका संग कई विदेशी मन। आज विश्व कप मा भारत अउ श्रीलंका के बीच होही महामुकाबला। अइसे ही जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ जम्मो खबर बर जुड़े रहो न्यूज़ प्लस 21 मा। आप मन के हक के बात।